आइए। अरमान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में अब बहुत लड़ाई। अरमान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में बहुत लड़ाई। मान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में। आहा ये चाहत रहिएगा ना, ये लोग के जरूरत रहला ना, सारे लोग हल्ला करके बोलिए, है ना? अब मजा आई तो नचा दे। आवाज आओ, का नाम बता? अंशु। अंशु है अतः मिष्टी। मिष्टी मिठाई, ये मिठाई बड़ी है ना, तो आई ना। अरे मान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में बहुत लड़ाई। अरे मान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में बहुत लड़ाई। हक दोनों गट्टा खींच ले ले बा दुपट्टा हम जुआ डरा दे ले बा। है नहीं आओ दुपट्टा पहन ले बड़े, क्यों दुपट्टा खींचल बा के नहीं खींचले बा तहार हो ना ना, इतना सुंदर बड़ी के इनका दुपट्टा खींचे रोकले होई रास्ता जरूर, रास्ता तो लो रोकले हो के नहीं ताई ना कहीं। अरे धक्के को ना गट्टा खींच ले ले बा दुपट्टा हम जुआ डरा दे ले बा। तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले ले बा। तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले ले बा। मान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में बहुत लड़ाई। मान करे छोड़ दी कायल पढ़ाई होना इस कुलिया में बहुत लड़ाई। धक्के को ना गट्टा खींच ले ले बा दुपट्टा हम जुआ डरा ले ले बा। तोरा अखिया के गजराए जा